वेलकम बैक नाज़रीन। अहम ख़बर आहे मटियारी में मजिदानी बिरादरी जो पुलिस जी ज़्यादती ख़िलाफ़ एहतजाजी धरणो। पुलिस अलाउद्दीन के बिना जवाज़ खंबे गुम करे छॾियो आहे। अॻवाणनि इहो इल्ज़ाम हयो आहे नेशनल हाईवे ते धरणे सबबि कराची खां पंजाब ईंदड़ वेंदड़ ट्रैफ़िक मुअतल थी वई। पुलिस रोड खोलाइण लाइ पहुती त मुज़ाहिरीन ऐं पुलिस विच में चकरियूं थी पयूं। पुलिस मुज़ाहिरीन ते लठियूं वसायूं त मुज़ाहिरीन पुलिस ते पथराव कयो। अहम ख़बर आहे मटियारी में मजिदानी बिरादरीअ जो पुलिस जी ज़्यादतियुनि ख़िलाफ़ एहतजाजी धरणो। मटियारी मजिदानी बिरादरी पुलिस जी ज़्यादती ख़िलाफ़ एहतजाजी धरणो वयो आहे। पुलिस अलाउद्दीन के बिना जवाज़ खंबे गुम करे छॾियो आहे। ॻोठाणनि जो इहो इल्ज़ाम आहे नेशनल हाईवे ते धरणे सबबि कराची खां पंजाब ईंदड़ वेंदड़ ट्रैफ़िक मुअतल थी वई आहे। पुलिस रोड खोलाइण लाइ पहुती त मुज़ाहिरीन ऐं पुलिस विच में चकरियूं थी पयूं। पुलिस मुज़ाहिरीन ते लठियूं वसायूं त मुज़ाहिरीन पुलिस ते पथराव कयो। तफ़सील मालूम कंदासीं। असां लाइन ते मौजूद आहे आवाज़ न्यूज़ रिपोर्टर अवैस गुल मेमन। जी अवैस, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल, मटियारी लॻे नेशनल हाईवे ते ॻोठ मेमन जी वसीअ जे मजिदाना बिरादरी पारां नेशनल हाईवे जो रोड बंदि करे धरणो हणी टायर फाड़िया विया आहिनि। ॻोठाण जो चवणु आहे त असांजी मटियारी पुलिस असांजो चङो मुड़ुसु अलाउद्दीन मजिदाने खे बिना जवाज़ खणी कल्ह खां गुम करे छॾियो आहे। पुलिस रोज़ रोज़ असांजे नौजवान खे खणियो केस दाख़िल करे थी ऐं पैसा घुरे आज़ादु करे थी। जेसिताईं हुनखे आज़ादु न कयो वेंदो रोड कोन खुलंदो। ॿिए तरफ़ नेशनल हाईवे ब्लॉक थियण सबबि कराची खां पंजाब ईंदड़ वेंदड़ गाॾियूं रुकिजी वयूं आहिनि। तक़रीबन 2 कलाक रोड बंदि थियण करे मुसाफ़िर तमामु सख़्तु परेशान आहिनि। ऐं ॿिए तरफ़ पुलिस जीअं रोड खोलाइण पहुती त ॻोठाण पुलिस में झड़पियूं थी पयूं। ॻोठाण पाण पुलिस ते पथराव ऐं फायरिंग पिणु पिणु कयो वियो, जंहिंजे नतीजे में 3 ॻोठाणा ऐं 2 पुलिस वारा पिणु ज़ख़्मी थी पिया आहिनि। पुलिस पाण ॻोठाण ते लठियूं वाइण ऐं रोड खोलाइण जी कोशिशि कई हुई, जेका नाकाम थी वई आहे। ऐं ॿुधण में जेको अचे थो ज़रिए मूजिबि त हींअर रोड खुली वियो आहे। पुलिस ऐं जेके मजिदाना बिरादरी पाण में ॻाल्हियूं कामयाबु थी वियूं आहिनि, जेके रोड खुली वियो आहे। ठीकु आहे, वरी महिरबानी अपडेट करण लाइ।